रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय। प्रेजेंटेड बाय कृष्णा फिल्म्स। करनामा तो करइलै जे दुख कैसन आइलै जे करनामा तो करइलै जे दुख कैसन आइलै जे अगेलै मोर मांगिया जा रे जे हो गेलै बबुआ मोर तुआ रे जे। कवन कसुरवा के अदलु ऐसन साजा छोड़ी के चल गलथिन दुनिया से राजा। दिल घबरैलै मारा फटलै करे जाबाजी अगेलै मोर मांगिया जा रे जे हो गेलै बबुआ मोर तुआ रे जे। रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय। छिनलु माई मोर जिंदगी के सहारा के मोर लगैतै अब जिंदगी के पारा। राजी तो कहे जिंदगी माया दिया लगैल जी अगेलै मोर मांगिया जा रे जे हो गेलै बबुआ मोर तुआ रे जे। रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय।